दोस्तो नमस्कार। अज्ज दा विशे ऐ बहुभाशावाद ते भारत। साढ़ा देश रंग-बरंगी संस्कृतियें, सभ्यताएं, भाशाएं, धर्में, जातियें, वनस्पतियें, मौसमें आह्ला देश। इत्थै सब्भै किश इक व्यवस्थित ढंगा कन्नै अपने-अपने स्हाबै, अपने-अपने थाह्र, अपनी-अपनी बारी, अपने-अपने समें पर चली जा करदा ते सब्भै अपनी-अपनी समर्था अनुसार बधी-फुल्ली ते विस्तृत होंदे जा करदे। बहुभाशावाद है केह् ऐ? बहुभाशावाद त्र'ऊं रूपग्रामें कन्नै बने दा इक समस्त पद ऐ, जेह्ड़ा बहु, भाशा ते वाद दे मेल कन्नै बने दा, जेह्दा अर्थ ऐ द'ऊं थमां मतियें भाशाएं दा प्रचलन। जिस देश जां प्रदेश च मतियें भाशाएं दा प्रचलन होऐ, उसगी बहुभाशी देश जां प्रदेश दी संज्ञा दित्ती जंदी ऐ। साढ़ा देश बी इक ऐसा देश ऐ जित्थै मतियां सारियां भाशां बोलियां जंदियां न। साढ़े देश च 22 भाशाएं गी राश्ट्र भाशाएं दा दर्जा हासल ऐ ते भारती जनगणना 1961 दे अनुसार 1652 मातृ भाशां गनाइयां गेदियां न। जेह्ड़ियां 1652 भाशां गनाइयां गेदियां न, उं'दा ब्यौरा इस चाल्ली ऐ। तुस दिखगेओ, सारें कोला जेह्ड़ा बड्डा भाशा परिवार ऐ, ओह् ऐ भारती आर्य भाशा परिवार, जेह्दियां 574 भाशां जेह्ड़ियां गनाइयां गेदियां न। उसदे बाद दूए नंबर उप्पर तिब्बती बर्मी भाशा परिवार ऐ, जेह्दियां 226 भाशां गनाइयां गेदियां न। त्रिये नंबर उप्पर द्रविड़ भाशा परिवार ऐ, जेह्दियां 153 भाशां गनाइयां गेदियां न। चौथे नंबर उप्पर ऑस्ट्रो एशियाटिक भाशा परिवार ऐ, जेह्दियां 65 भाशां गनाइयां गेदियां न। ओह्दे अलावा 103 भाशां विदेशी भाशां न ते किश नेहियां भाशां बी हैन बोलियां जंदियां न, जिं'दा कुसै बी वर्ग कन्नै कोई ताल्लुक अजें तक स्थापत नेईं कीता गेदा ते उं'दी गिनती बी काफी मती ऐ, जेह्ड़ी ऐ 531। भारत दी जनगणना ते भाशा, में उं'दा ब्यौरा तुसेंगी दस्सना चाह्न्नां। जनगणना 1961 दे अनुसार साढ़े देश च 1652 मातृ भाशां गनाइयां गेइयां। जनगणना 1971 दे अनुसार 108 भाशां गनाइयां गेइयां, पर एह् ओह् भाशां न जिं'दी बोलने आह्लें दी गिनती 10,000 कोला मती ऐ। इस बास्तै एह् जेह्ड़ी गिनती ऐ, एह् 1652 कोला लेइयै 108 पर आई पुज्जी। इं'दी गिनती 10,000 कोला मती मती बोलने आह्ले लोक। जनगणना 1991 दे अनुसार 1576 भाशां गनाइयां गेइयां, मगर एह् व्याकरणिक संरचना, एह् ओह् भाशां न जिं'दा व्याकरणिक ढांचा जेह्ड़ा ऐ, संरचना जेह्ड़ी ऐ, ओह् बक्खरी बक्खरी ऐ। 2001 दे अनुसार 1721 मातृ भाशां गनाइयां गेइयां। इं'दे 122 भाशां ओह् भाशां न जिं'दी बोलने आह्लें दी गिनती 10,000 कोला मती ऐ ते 1599 जिं'दी बोलने आह्लें दी गिनती 10,000 कोला। जनगणना 2011 दे अनुसार 122 मातृ भाशां गनाइयां गेइयां न। एह् ओह् भाशां न जिं'दी बोलने आह्लें दी गिनती 10,000 कोला मती ऐ। भारती आर्य भाशां, सारें कोला पैह्लें गल्ल करने आं। भारती आर्य भाशां भारत च सभनें शा मतियां बोलियां जंदियां न। इ'नें भाशाएं दा उद्भव, विकास ते इतिहास दा थौह् भारत च आर्यें दे औने दे बाद दा मिलदा ऐ। इस आस्तै इस समूह दी भाशाएं गी भारती आर्य भाशा नांऽ दित्ता गेदा ऐ। आर्य भाशा च 1500 ईस्वी पूर्व दे आले-दुआले आए, अर्थात जेह्ड़े आर्य लोक साढ़े देशै च आए, 1500 ईस्वी पूर्व दे आलै-दुआलै आए। जदूं शा लेइयै हुनै तक दे लम्मे समें च हर चीजै साहीं भाशा च बी केई चाल्ली दे उतार-चढ़ाव ते बदलाव आए। इस लम्मे अरसे गी बदलाऽ दे आधार पर द'ऊं युगें च बंडेआ जंदा ऐ। ओह् ऐ प्राचीन भारती आर्य भाशा, नंबर 2 मध्यकालीन भारती आर्य भाशा ते नंबर 3 आधुनिक भारती आर्य भाशा। प्राचीन भारती आर्य भाशाएं दा जेह्ड़ा समां ऐ, ओह् 1500 ईस्वी पूर्व कोला लेइयै 1000 ईस्वी पूर्व तक दा मन्नेआ गेदा ऐ, जेह्दे च वैदिक भाशा, संस्कृत ते लौकिक संस्कृत इस युग दियां मुक्ख भाशां न। मध्यकालीन जेह्ड़ी आर्य भाशा युग रेहा, उस युग दा समां जेह्ड़ा ऐ, 1000 ईस्वी पूर्व शा लेइयै 1000 ईस्वी तक दा ऐ। इस युग गी त्र'ऊं मुक्ख उपशाखाएं च बंडेआ जंदा ऐ। पैह्ली प्राकृत, इस वर्ग च पाली, नय, अभिलेखी भाशां औंदियां न। ते दूए च दूई प्राकृत, इस वर्ग च शौरसैनी, मागधी, पैशाची, महाराष्ट्री आदि भाशां औंदियां न। त्री प्राकृत भाशां ओह् न, जां जिसी अस अपभ्रंश बी आखने आं, इस वर्ग च शौरसैनी, मागधी, अर्धमागधी, पैशाची, महाराष्ट्री, कैकेयी आदि भाशां औंदियां न। ते आधुनिक भाशां जां अजकल दियां भाशां, इं'दा जेह्ड़ा समां ऐ 1000 ईस्वी कोला लेइयै हूनै तक। ते तुस सब जानदे ओ, डोगरी, हिंदी, पंजाबी, मराठी, आसामी, बंगला, गुजराती, बिहारी, सिंधी, नेपाली आदि भारत दियां आधुनिक भाशां न। तिब्बती बर्मी भाशा परिवार, इं'दा जेह्ड़ा खेतर ऐ, ओह् एह् लब्भा करदा ऐ। एह् मणिपुर, लद्दाख, त्रिपुरा, नागालैंड, असम, हिमाचल प्रदेश, बंगाल आदि भाशाएं च एह् बोली जंदी ऐ। इस वर्ग दियां मुक्ख भाशां न लद्दाखी, बोडो, मणिपुरी, गारो, त्रिपुरी, असामी, आगामी, सेन, लाओ, लोथा आदि इस परिवार दियां मुक्ख। द्रविड़ भाशा परिवार। एह् भाशा परिवार दा उद्भव आर्य भाशाएं कशा पैह्लें दा मन्नेआ जंदा ऐ। 1961 दी जनगणना अनुसार 153 मात्र भाशां भारत च बोलियां जंदियां न। भारत च इसदा प्रचलन मध्य ते दक्खन च ऐ। एह् दिक्खा करदे ओ तुस, एह् ब्लू कलर दा, नीले रंग दा, एह् जेह्ड़ियां न, एह् द्रविड़ भाशा परिवार। तमिल, कन्नड़, मलयालम, तेलुगु, कुर्गी, बड़गा, कोटा, कोवा, पारजी, कोडा, लामी, कुरख आदि इस परिवार दियां मुक्ख भाशां। ऑस्ट्रो एशियाटिक भाशा परिवार। इस परिवार गी अगेन्य नांऽ कन्नै बी जानेआ जंदा ऐ। 1961 दी जनगणना अनुसार 65 भाशां भारत च बोलियां जंदियां न। इस परिवार दियां भाशां मध्य भारत ते पूर्बी भारत, बिहार, उड़ीसा, मध्य प्रदेश, नागपुर च बोलियां जंदियां न। संथाली, मंडाली, शबर, कोरकू, दाबा, खासी, निकोबारी, मिज, खंडिया आदि इस परिवार दियां मुक्ख भाशां न। तुस एह् जामुन कलर तुस दिक्खा करदे, एह् ओह्दा भाशां दा खेतर ऐ। वर्ग रैह्त भाशां, जिंदा कोई वर्ग अजें तक नेईं मुकर्रर कीता गेआ। भारत किश नेहियां भाशां बी लभदियां न, जिंदा कुसै परिवार कन्नै कोई सरबंध स्थापत नेईं होई पाए दा। इस आस्तै नेही भाशाएं गी कुसै बी वर्ग च नेईं रक्खेआ गेदा। इस चाल्ली दियां भारत च 531 भाशां बोलियां जंदियां न, जिंदे च अंग्रेजी, फारसी, फ्रेंच ते बदेशी भाशां न, ते भारत च 103 बदेशी भाशां बी बोलियां जंदियां न। भारत दी राष्ट्रभाशा। हिंदी भारत दी राष्ट्रभाशा ऐ ते 21 होर भाशाएं गी भारत दे संविधान दी अठमीं सूची च थाह्र हासल होआ। ओह् न असामी, कोंकणी, मराठी, पंजाबी, तमिल, बोडो, डोगरी, बंगाली, कन्नड़, मलयालम, नेपाली, संस्कृत, तेलुगु, संथाली, गुजराती, कश्मीरी, मणिपुरी, ओडिया, सिंधी, उर्दू ते मैथिली। हिंदी समेत भारत दी कुल 22 भाशाएं गी राष्ट्रभाशा दा दर्जा हासल। क्लासिकल भाशां। भारत दियां कुल छे भाशाएं गी क्लासिकल भाशाएं दा दर्जा थ्होए दा ऐ। पैह्ले नंबर पर तमिल ऐ, जिसगी 2004 च इसगी क्लासिकल भाशा दा दर्जा थ्होआ, और एह् सारें कोला पैह्ली भाशा ऐ जिसगी साढ़े देश च क्लासिकल भाशा दा दर्जा हासल होआ। नंबर 2 संस्कृत ऐ, जिसी 2005 च थ्होआ। नंबर 3 तेलुगु भाशा ऐ, जिसगी 2008 च थ्होआ। कन्नड़ भाशा ऐ, जिसगी 2008 च क्लासिकल भाशा दा दर्जा हासल होआ। पंजमें नंबर मलयालम भाशा ऐ, जिसगी 2013 च क्लासिकल भाशा दा दर्जा हासल होआ। ते नंबर 6 ओडिया भाशा ऐ, जिसगी 2014 च क्लासिकल भाशा दा दर्जा हासल होआ। आखर च में एह् गलाना मनासब समझना जे भाशा दी म्हत्ता गी नकारेआ नेईं जाई सकदा। अज्ज कुसै बी देशै, समाज च जो किश बी तरक्की होई दी ऐ जां होआ करदी ऐ जां होई दी लभदी ऐ, ओह् सब भाशा दी बदौलत ऐ। भाशा बगैर मनुक्खी समाज अपाहिज ऐ, ओह् गूंगा ऐ, ओह्दे बगैर कुछ बी ओह् नेईं करी सकदा। अपने आस्तै मता मता धन्नबाद।